से कहत हूँ। मैं 2022 नया साल में सब छोटे बड़े भाई बहन मन के नया साल के मुबारक सहित प्यार भरी मसीह नमस्कार करोना। 2022 नया साल के पहले सबद पाठ में सबके तहे दिल से स्वागत करोना। परम पवित्र स्वर्गीय बाप के उकर अपार प्यार, दया, कृपा और अनुग्रह लगिन हमें हमेशा धन्यवाद हो कि हमरे के 2021 में हर तरह के मुसीबत, सबका विपद से बचा के इस नया साल के पहला हफ्ता में पहुंचा है। हमर पिता परमेश्वर कितना महान प्रेमीश्वर है, उकर महिमा जुगानुजुग होते रहो। चलो छोटा सा प्रार्थना करब। फिर परम पवित्र सर्वासी दीनदयालु स्वर्गीय बाप रवरे के प्रभु धन्यवाद देवीला, सारे आशीष रवे लगिन कि प्रभु तो ये सप्ताह भर हमरे के भले चंगे रहे कि प्रभु इस पहला साल के पहला सबत में पहला साल में तो हमरे के भले चंगे रखते प्रभु इस पवित्र दिन में ले पहुंचा है। से लगिन प्रभु तन मन धन से धन्यवाद देला। हे प्रभु हमरे पापी गुनाहगार मनुष्य की जे कोनो गुनाह प्रभु साल भर में करी तोर राज और तोरे विरुद्ध से के प्रभु क्षमा कर और सबके शुद्ध हृदय मान दिया कर कि प्रभु तेरी इच्छा युक्त तेरे महिमा युक्त जीवन जीते हुए तो सीधे मार्ग में चले वाला बन सका। हे प्रभु आज के जो कोनो भी कार्यक्रम है तोरा हाथ में सौंपिला प्रभु, तो हमरे के सबके पवित्र आत्मा के द्वारा भाग भर दे कि प्रभु तोर इच्छा और योजना के प्रभु ठीक ढंग से समझे पड़त और तो सीधे मार्ग में चले वाला बन सका। ई छोटे से प्रार्थना के तोर बेटा यीशु मसीह के पराक्रम नाम से मंगला सुन और ग्रहण कर, आमीन। आज के पाठ में शीर्षक है के इब्रानियों और हमार लगिन पत्थर या चिट्ठी। ई हफ्ता के याद वचन है के इब्रानी 10 के 36 वचन काहे कि तोहरे के धीरज धरे के आवश्यक है ताकि परमेश्वर के इच्छा के पूरा कर के तोहरे करल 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 के फल पवा। हमरे के आज यीशु या तो उकर चेला मनक उपदेश के सुने के लगिन उ समय में जय होई और बाइबल के कुछ कुछ भाग के पढ़ सकीला। परमेश्वर हमें पूरा बाइबल में उपदेश देवाय ना उ है के इब्रानियों के नाम पत्री या चिट्ठी और ई हमार पासे पहला पूरा उपदेश है के पौलुस प्रेरित इब्रानी मसीही मानक सहायता लगिन पत्र लिख रहे। इब्रानी 13:22 में देखिए कि जे माने यीशु के ग्रहण करे के बादे हमला और चोट के शिकार होला। मसीही मान यीशु के ग्रहण कर के कार्य से अपन धन और पैसा कौड़ी हूँ हेराए रहे। इके इब्रानी 13:5 और 6 में देखिला। आज कल हमरे हूँ अपन विश्वास लगन एहे लेकिन कुछ चीज मन के सहाथी सेकर लगिन पौलुस अपने पठक और हमें विश्वास में दृढ़ रहे के लगिन भरसक उत्साहित करत हैं। हमार सामने जितको कठिन समय आओ हमरे के यीशु में विश्वास सहित उके देखे के चाहिए। जब यीशु स्वर्गीय मंदिर में आए और हमरे के बचाए के लगिन जी जान मेहनत करत हैं, वो हमार प्रार्थना के सुनैना और पाप क्षमा हो देवायना। तो पाठ के आगे बढ़ाते हुए चलू रेबर के पाठ में जब जेकर शीर्षक है के एक मजबूत और सुंदर शुरुआत। इब्रानियों के पत्री 2 के 3 और 4 केर अनुसार इब्रानी मसीही मान यीशु से प्रचार कार्य तो नी सुनलाय, मगर उ मान दूसरा प्रचारक मन से खुश समाचार, खुश खबर के सुनलाय। जब इब्रानी मन मसीह के ग्रहण करलाय, तो उमन संगे का का मन होत रहे और उमन कैसे अनुभव करत रहे, जेकर से कि पौलुस के उमन ठीन चिट्ठी लिखे के जरूरी होलक। पौलुस उमन के ढाढ़स देवे के देवन की ई प्रमाणित होई गेलक कि जे प्रचारक मन संदेश देलाय, परमेश्वर से आए रहे। इब्रानी के 2 और 3 में हमरे के देखिला, परमेश्वर दिखाई देला कि ई संदेश चिन्ह और चमत्कार से सच रहे। परमेश्वर ये हूँ दिखाला कि ई संदेश पवित्र आत्मा के वरदान से सच हेके। इके इब्रानी 2 के 4 में पाविला। प्रचारक मनक सुसमाचार के घोषणा से बहुत से नया जगह में चमत्कार होला, जैसे बीमारी मन चंगा होला, आदि मन से दुष्ट आत्मा निकलक, आदि आदि। परमेश्वर आदमी मन के अपन आत्मा देलक, जेकर से नया मसीही मन के आत्मिक वरदान मिललक। परमेश्वर ओहे लिखे यरूशलेम में विश्वासी मन लगन अपन आत्मा देला, जब ईसाई कलिसिया पहली बार शुरू कर रहे। उमन वो भाषा मन में गुठिया के शुरू कर देला, जेके उमन कहियो जानत नहीं रहे और बहुत से चमत्कार करलाए। इके हमरे प्रेरित क्रिया 2 और 3 में पाविला। फिलिपुस समरिया में, पतरास यफा और कैसरिया में, यह लिखे पौलुस एशिया माइनर और यूरोप में चमत्कार के काम मन कर रहे। ई चमत्कार मन यह दिखात रहे कि ये आदमी मानक संदेश परमेश्वर ओर से आए रहे। पवित्र आत्मा मसीह मन के विश्वास कार्य में सहयोग करला कि ईश्वर बाप उ मानक पाप के क्षमा कर दे हैं। उ मानक प्रार्थना एतेक साहसिक और दृढ़ रहे कि मसीह ईश्वर के न्याय कार्य से नी डरात रहे। पवित्र आत्मा के काम से ई प्रमाण रहे कि परमेश्वर शैतान से अधिक शक्तिशाली है। कहें पवित्र आत्मा यूं दिखायल कि परमेश्वर के राज आदि मानक हृदय में जीवित रहे, जे मन के परमेश्वर शैतान से मुक्ति दे रहे। आज सवाल हमार लगिन आए, जब पहली बार हमरे यीशु के अपन उद्धारकर्ता स्वीकार करीला, यीशु में हमार विश्वास कैसे मजबूत होलक? जरूर आत्ममंथन करब। समय के पाठ में जब शिक्षक के कठिन समय, जब हमरे इब्रानी 10 के 32 से 34 के बचान में देखिल कि इब्रानी कलसिया के आदमी यीशु के ग्रहण कर के कलसिया में अलाय, उ मानक जीवन शैली, रहन सहन अगल बगल में रहे के वाला समुदाय से बिल्कुल अलग हो गेलक। समुदाय के आदमी मन इके सहेक नी परायना और बहुत किस्म किस्म के परेशानी कलसिया में खड़ा करायना। आदमी मन के तरह तरह के दुख दिलाए, जैसे मारलाए, पिटलाए, जेल खाना भेजलाए, धन संपत्ति के हूँ लूटलाए। से आदि मानक बहुत कष्ट उठक होलक। इके हमरे प्रेरित क्रिया 16 के 19, 22 और 17 के 1 से 9 में हूँ देखिला, कैसे विश्वास के कारण कलसिया के दुख उठक होलक। सेकर से पौलुस विश्वासी मन मन के ढाढ़स और सांत्वना दे के चिट्ठी लिखेन कि तोहार ठिन एक उत्तम और शुभ बेरा के रहे वाला संपत्ति यह है। इके हमारे इब्रानी 10 के 34 में पाविला। यह विश्वास लगे इब्रानियों के पत्री 11:24 के 26 में देखिल कि मूसा नबी हूँ मिसर के भंडार के धान संपत्ति और भोग विलास के छोड़ के फिरौन के बेटी के बेटा हुए के लगिन इनकार करला और इसराइली जाति भाई संगे दुख उठाए के बड़का सोचला। मसीह लगिन दुख उठाए और निंदा सहे लगिन चुनला जब मूसा अपन जीवन के परमेश्वर लगिन दे दिला। हमरे हैं यीशु लगिन दुख उठा सकीला जैसे वो हम हमार लगिन दुख उठाला। पहला पतरस 4:14 और 16 में 14 से 16 में पतरस हमरे के समझाए तथा ढाढ़स देवे के लगिन कहन कि यदि मसीह के नाम लगिन तोहार निंदा करल जाएला तो तोहरे धन्य है, कहे कि महिमा के आत्मा जे परमेश्वर के आत्मा है के तोहरे मन के छाया करेला। मसीह होए के कारण दुख होल तो लज्जित ना हुआ, मगर ई बात लगिन परमेश्वर के महिमा करा। इके पहले पतरस 4:16 में देखिला। मसीह लगिन दुख उठाए के माने का है के जरूर कटिक सोचब। मंगलवार के पाठ में जब जेकर शीर्षक है के बीमारी, जे इब्रानी मसीह मन के अपने ही समुदाय के आदमी ठेस पहुंचाए ना और अस्वीकार कर रहे हैं, वो मन के पौलुस के पत्र लिखे ना। वो मन अपन विश्वास के बरकरार रखे के लिए बहुत कठिन संघर्ष करला और अच्छा कुश्ती लड़ला। मसीही मन लगे लगातार परेशानी होते रहलक कि आदिमन मसीह मन के बारे सब ठिन भयानक गोइठ कहत रहे। से इब्रानी 13:13 में देखिला। कुछ मसीही मन जेल खाना से नी निकल रहे, उमन जेल से नी निकलल से कलसिया लगिन बहुत खर्चा करे होत रहे। विश्वासी मन ई परेशानी लगिन बहुत थक चुक रहे। सके इब्रानी 12 से 13 में देखिला। प्रेरित पौलुस नहीं चाहत रहे कि उमन निराश और आशा छोड़ दे। इब्रानी 12:13 में देखिला। बड़े जीत के बदे हूँ कभी कभी हमार लगिन कठिन समय आवेला। एलिया नबी के जीवन में हूँ ई बात हुई रहे, जब कि कर्मेल पहाड़ में बड़ी जीत हुई रहे। ई के पहला राजा 19:1-4 में पाविला। कर्मेल पहाड़ के बदलाव बदे हूँ उके डर रहे कि शुरू होवाल बदलाव अधिक समय तक रही कि नहीं रही। कहे कि दुष्ट स्त्री इजेबेल प्रतिज्ञा कर रहे कि वो एलिया के मार देबो। एलिया डर से परमेश्वर ठिनले विश्वास छोड़ देलक, ईश्वर के भूल जायल और भाग जायला। हमरे के सोचे आहे कि हमरे मसीही जीवन में कहियो असफल होली और असफलता के कारण का रहे तो बदलाव जैसे तो बदलाव कैसे लाना। बुधवार के पाठ में जब इके हम एकर शीर्षक है के एक दूसरे के पासे रहे। पौलुस अपन पाठक मन के उमन के समस्या के हल करे के लिए बहुत कीमती सलाह देवे ना, जे हमार लगिन हूँ मददगार हेके सीख सकीला। एलिया के आशा छोड़े के बाद परमेश्वर हूँ उकर चंगा लगिन कैसे सहायता करे ना देखा। ठीक है, हमरे पहले राजा 19:5-18 में देखिल कि एलिया के फिर से विश्वास करे के लगिन परमेश्वर का काम करत रहे। परमेश्वर हमें कोमल देखायल, परमेश्वर हमें कोमल देखभाल और बुद्धि देवाना। जब अपन सेवक मन दुख में रहे तो परमेश्वर उमानक देखभाल और विश्वास के मजबूत करेना। एलिया लगिन परमेश्वर बहुत कोनो काम करला। से कि चलो हमरे देखा। एक, परमेश्वर एलिया के भोजन और आराम दिला। दूसरा, होरे पहाड़ के गुफा में धीरे से के गरियाना की तो हिया का करथिस। तीसरा, परमेश्वर उके देखायल कि ऊ का लेखे काम करेना। वो हवा में न खाए, भूकंप में हूँ न खाए, आग में हूँ न खाए, वो केवल कोमल उड़ान में आए। पहला राजा 19:12 में के देखिला। कोमल हवा हमरे के बाइबल के महत्वपूर्ण सच्चाई के दिखायला। हमरे परमेश्वर के काम के शोभ खान देख तो नहीं सकीला, मगर विश्वास करे चाहिए कि अपन प्रतिज्ञा अनुसार कैसे हमार लगिन काम करायना। चाहे ई सबक के बादे परमेश्वर एलिया के भविष्य में उकर ऊपर भरोसा करे सहायता करायना और एलिया के काम करे देवायना। ओहे लेकिन पौलुस हूँ इब्रानी मसीह तथा हमरे के हूँ विश्वास में मजबूत रहे के लगिन का करे चाहिए सलाह देवायना। देखा, एक तो है के एक दूसरे के ख्याल रखा, दूसरा एक संगे भोजन करे, तीसरा एक दूसरे के करीब रहे, चौथा एक दूसरे के उत्साहित करे, पांचवा प्यार दिखाए और छठा अच्छा काम करे, सातवां बाइबल के सच्चाई के दूर ना होए देवे और जीवित परमेश्वर के पीछा करे नी छोड़े, और आठवां पाठक मान के कलीसिया के सभा में जाए लगिन उत्साहित करना। इस सब विषय हमरे इब्रानियों 2:1, 3:12-14, 5:11, 6:3 और 10:19-25 में विस्तार से देखिला। गुरुवार के पाठ में जब शीर्षक के ई अंतिम दिन में पौलुस इब्रानियों के पाठ इब्रानी 1:2, 9:26-28, 10:36-38 और 12:25-28 में अपन पाठक मन के समय के बारे एक बहुत ही महत्वपूर्ण विचार के समझे जे उकर संदेश के और ज्यादा शक्तिशाली करेला। उकर कहे कि हमरे आखिरी दिन में राहती और परमेश्वर अपन करार के जेके हमार लगिन कई रहे जरूर पूरा करी। सेकर से पौलुस अपन संदेश के ध्यान देवे के लगिन चेतायना और मरुभूमि में इसराइली मनक उदाहरण देवे जे मन प्रतिज्ञा करल देश में प्रवेश करे वाला रहें और कैसे गलती मन कर रहें। पौलुस पाठक मन के उत्साहित करेना कि हमरे उमन ना लगी कि पीछे देखा और उमन लेखे हेराए जाब, मगर हमरे तो विश्वास करे के वाला और उद्धार पारे के वाला हिकी। अतीत में आदमी मन के बहुत कुछ खतरा के सामना करे होत रहे। इकर पहले की परमेश्वर अपन करार के पूरा करता है। हमारे आधुनिक इसराइली के रूप में ये महत्वपूर्ण सवाल के याद रखे आहे, जे के गिनती के किताब में बतल जा है। गिनती 13 और 14 में हाँ हमें बतायल कि कितेक दुष्ट नेता अधिमानक दिमाग में संदेह के जहर डालला, जेकर से अधिमानक विश्वास उठ गेलक परमेश्वर से। उमान दूसरा अगुआ चुनेन और वापस पाप रूपी मिसर घुर जाए ना। करार करार देश में ढुके के पहले बलकोर में इसराइली मान जौन पाप और झूठे आराधना में फंस जाए ना। इके गिनती 24 और 25 अध्याय में हमरे पविला। सेकर से पौलुस दुई गो पाप के खतरा, जौन पाप और झूठी उपासना के चेतावनी देवायना। पौलुस पाठक मन के आग्रह करें कि अपन विश्वास के धैर्य रहे और सिर्फ यीशु के देखे लगिन। इब्रानी 4:14, 10:23 में के हमरे देखिला। दूसरी बात, जौन पाप और प्रेम में धान लगिन चेतायना, इके इब्रानी 13:4-6 में पविला। अंत में पौलुस अगुआ मानक आज्ञा माने के लगिन हूँ कहे ना। इब्रानी खिरपत्री 13:7 और 17 में पविला। सोचा आज हमारी स्थिति कैसे ना है। सुने के लगिन धन्यवाद। तो चलो छोटा सा ही पाठ के अंत करे लगिन, छोटा सा प्रार्थना करब। परम पवित्र दीन दयालु सर्ववास पिता, सारे आशीष लगिन प्रभु तन मन धन से धन्यवाद देला कि तो हमरे इतने तोर बेटे बेटी के तोर अनमोल बचन के सुने का और सीखे के लगिन समय और सुजोग दिले। सेकर लगिन प्रभु तन मन से धन्यवाद देला और हर एक के तय कोई मदद कर कि प्रभु तोर बचन लिखे चले और बोले वाला बन सके और तोर अवय तक अपने के शुद्ध और साफ रखे वाला हो पाए। ये छोटी सी प्रार्थना के तोर बेटा यीशु मसीह के पराक्रम नाम में मांगिला, ग्रहणीय हो तो तोर महिमा राज में स्वीकार कर। आमीन।